आए। ले आई माँ। ले आई। काढ ली झाड़ू? हाँ, काढ ली झाड़ू तो। ठीक सै, भीतर की साफ सफाई कर दी। मैं न्यू कहूँ सूं। के? देख, सामण का त्योहार सै, अर पीहर में आणा जाणा करेगी ना, तो देखे टेम पै कोथली सीधा भी आवेगा। क्यों, सबकी कोथली आवैं सैं, खा खा जाणा हां, अक देण भी जाणांगे, किसे का लिया है तो हम भी देवांगे। माँ, बात तो तेरी ठीक सै, पर तू एक बात बता नै, इब ना तो मेरै माँ, ना भाई, ना बाबू, मैं किसकै जाऊँ अर किसकै आणा जाणा करूँगी? ए बेटी, काके ताऊआं के भी अपणे हों सैं। माँ, काके ताऊआं के भी अपणे होवैं हैं, पर नू बता नै, जो मेरे बाप के आगे म्हारी गेला बोलचाल कोनी राख सके, तो वे पाछे तो बोलचाल राखेंगे, आवाजाही करेंगे मेरी गेला? हे बावली, सारे दिन एक से ना हो सै, तू एक बारी आणा जाणा तो कर, हो सकै है सर पै हाथ टेक देवां तेरै। माँ, बिना बुलाए किसकै चली जाऊं? अर मन्नै तो यो ही अपणा घर समझ राख्या है, इसके अलावा मन्नै किते जगह भी ना दिखती, तो उनके बारे में तो मैं कदे सोचती भी कोन्या। देख, घर तेरा सै, मानूं सूं, मेरे मरणे के बाद में घर तेरा है, बाकी एक बारी तू जा। पर ठीक है माँ, मैं सोचूंगी, अगर जाया जावेगा थारे बेटे तै बात कर लूंगी एक बार। आए, मैं कहण लाग रही, बेटा के मेरे तै दूर सै, किसे में तो रहम जागेगा। अर बेटी आई सै, अर हो सकै है, मैं न्यू कहूँ सूं, तू देखिए जाके ना, राम बरसेगा तेरे ऊपर। सुणै है के? हाँ। थोड़ा। एक बार तेरा सुसरा बोल रहा, समझा सै। ठीक है, पूछ लियो, चाय बनाणी हो तो। अच्छा बेटा। माँ कहवै तो ठीक सै, काके ताऊ अपणे होवैं हैं, पर उन काके ताऊआं का के कर ले, जो कदे अपणे कोनी बणे। इब माँ नै क्यूकर समझाऊं, अक कोई ना है इस घर के अलावा मेरा। सुणै है के? बेरा नी के बतळाए जा रहा। आ गई। के करै थी? के करूं थी स्याणा, बहू नै समझाऊं थी। बहू नै के समझावै थी? यो त्योहार आवै ना कोई, होली दिवाली का, सामण की कोथली, वा थोड़ा उदासा मुँह कर ले है। तो मैं उसनै न्यू मैं कह रही थी, बेटी, तू अपणे काके ताऊआं कै आणा जाणा कर ले। तो पागल बात क्यों करे? एक बात बता, वा बाहर नै बैठी है, घर कोनी उसकै, अपणा घरां सै, काके ताऊ कौन किसे के हों हैं? आड़ै मेरे के परिवार कोनी, देवर जेठ तेरे भी सैं, तन्नै बेरा हो किसा परिवार है, कुण बाकी सिया कोनी होंदा, फालतू बात नहीं करया करते। स्याणा, भाण बेटी नै सब किमे चाहिए सै टाइम पै। या बात तेरी मानूं हूँ, सब किमे चाहिए, फिर आवै कित तै? अर अगली कै जिद सै कोनी ना, खामखाई बात ले बैठ जा तू। याद दुआ है उसकै, क्यों बोल पड़ै तो। बाळक सै वा, उसकै भी जी सै। अर मैं समझाऊं हूँ ना तो गलत ना समझावती, आप मानो, हो सकै है चली जावै अर काके ताऊ उसनै अपणे से मना लेवैं। जै काके ताऊआं नै न्यू दिखै अक भाई थारी भतीजी सै, तो वो उरै कोनी आ सकै, घर कोनी जाण देवै। उननै गाम का कोनी बेरा कड़ै बेरा की छोरी। तू बता दे, कदे फोन करके राजी खुशी का बेरा पाड़ै है? ये छोरी नै, बहू नै एक दो बार फोन भी कर लिया होगा, अर फिर भी उननै तो मेरे ख्याल में फोन भी ना उठाया। बताओ था मंदी मेरा के। इनके माँ बापां की पहल्यां खूब करड़ी खिंच री थी, इस कारण में ना बुलाते, अर या जागी ना तो आणा जाणा बणेगा। एक बारी घाल के देख, मान मेरी बात नै। स्याणी, या बात मैं कदे भी कोनी कहूँ। मेरा कहने का मतलब है, छोटी बात नहीं कहूँगा मैं। तू तो छोटी बात ना कहवै, गली की लुगाई मन्नै टोकै सै, अक कोथली सीधा कदे आवैगा बहू का। किसी बावली बात करे है, मेरी बात सुन ले। बहू खातर बढ़िया तो ल्याऊंगा सूट, और 2 किलो ल्या दूंगा घेवर, और बांट दिए गाल में, किसनै बेरा कोथली आई कोनी आई। रहण दे, ये सूखी बोर बढ़ाई मन्नै जरूरत ना सै, अर कोथली वा होया करै जो पीहर तै आया करै। फालतू बात ना करै, न्यू कर, टूक घाल के ल्या दे, भूखा मरूं हूँ। बाहर तै माणस आया, न्यू तो सै कोनी रोटी टुक्का घाल दूंगी, उलाहणे देण लागी। उलाहणे की बात कोनी, चल ये फिर, तू जा फालतू बात मत करया कर मेरा। हाँ, ना फालतू, अक्सर की तू ए करा, हम तो फालतू ए करां, हाँ। अक्सर की बात कहवां, वो फालतू लागे। फिर क्या है, रामायण लेके बैठ जाए सवेरे पहले। कड़क हो रही है। कितना? ये बिजली कोनी के? ना, इब्बे गई है। बिजली भी अच्छा लगा थी, ले जी तो चली पानी जा। ल्याऊं? ना, पानी कोनी पीऊंगा। अच्छा, हाँ। मैं न्यू कहूँ थी, माँ न्यू कहै थी अक घर आणा जाणा कर ले, अपणे काका ताऊआं कै। हाँ, जाणा कर ले, काके ताऊ किसके हैं? तो या बात तो मन्ने भी समझाई माँ तै, फेर माँ मानती तै कोनी। न्यू कहै इब सामण आवे है, आगे और तीज त्योहार आवैंगे तो। यार, ये छोटी मोटी बात मेरे के बताया कर तू? छोटी मोटी बात कोनी, अर थारे तै ना बताऊंगी तो किस तै बताऊंगी? इब माँ तो समझे कोनी, तो के बाबू तै जाके बता के आऊं? तो बाबू जाके माँ ने बता दे के माँ नू बता, मेरे जब एक माँ, माँ थी, वा भी जा, बस मेरे गेले कौन है? या बात तो थम समझो हो ना, माँ तो कोनी समझती। माँ तो बावली है, माँ की बात तो ना मान्या कर तू। माँ बेरा कोनी मेरे ते भी के के कह दे है। थारे तै माँ कह दे है ना, वा बात तो समझ में आवे। अक क्यों थारे तै पूरा भरया कुणबा है, मेरे तै कह दे है ना, तो मैं किस तै कहूँ? या तो समझ में ना आती। यो भी तो तेरा कुणबा फिर। थम मानो हो, मैं मानू हूँ, लेकिन माँ की समझ में ना आती। माँ तो न्यू कहवे है, अक आगे आणा जाणा करेगी, के बेरा कड़े काम आ जा। के काम आ जा? अगर तेरे काके ताऊ थे, उनके या समझ में नहीं आवे बात, तो फिर आप ही के कर सकां उन बातां ने? उनने सोचनी चाहिए ना भाई, ये माँ बाप मरे पाछे छोरी का कौन है, हमेशा काके ताऊ ए सां, हम बुलावां, अगर वह ना बुलाण देते, तो धक्का जाएगी, किसके बड़ जाओगी? तो मैं तो किसके बड़ूंगी, मैं तो कही थी माँ ते भी, मका माँ, बिना बुलाए कोनी जाया जा। एक बार जाके तो देख, के बेरा सर पै हाथ धर दे तेरे। धरे के सर पै हाथ, कोनी जाणा तो कोनी जाणा, न्यू धक्का जाएगी शर्म बढ़ाऊं। ठीक सै स्याणा, मैं तो कोनी जाऊं, पर थम माँ ने समझा दियो, आगे तो यो जिक्रा ना छेड़े। छोड़ां इन बातां ने, तू तेरा काम तै काम राख्या कर, फालतू बातां में कोई आणी जाणी कोनी, अपणा आप कर लेवां माँ तै बात। ठीक सै। हाँ, जा तू कर ले तेरा रोटी टुक आला। ये माँ भी जमा बावली हो रही है, सारा दिन गेल पड़ी रहे। न्यू कोनी दो रोटी शांति तै बैठ के खा ली। ओहो, नलके आके ना जा लिए, हैं? टंकी में गेर दे तो भर तो जाती, कति खुला पाणी छोड़ राख्या सै बालकां ने। मंजीत। क्या हो गया माँ? अरे क्या हो गया? देखिए पाणी आके ना जा लिया, कम से कम लिकड़ के तो देख ले बाहर ने, भीतर घुसड़िया रहेगा। घुसड़िया रहेगा, मैं तो इब्बे गया था, इब्बे 2 मिनट आए, आके चले गए, फिर आवेंगे नलके। के बेरा, लेट आवे जावे। तू कित जा रही थी? मैं तो तेरी ताई कने जा रही थी। तू घणे डट जाए, फिर तू क्यों जाया करे किसे के? किसे ने का दिक्कत हो, अपणा अपणा आड़े तो आ जाएंगी। अरे मन्ने काम हो तो उनते। अरे तू नू बता माँ। हाँ। उसते तू बिना काम के ताने क्यों दिया कर? तने जब नू बेरा है उसका माँ बाप कोनी। अरे मन्ने के ताना दे दिया? माँ बाप ना सै तो काके ताऊ तो सै। हाय माँ, काके ताऊ किसके हुए हैं? अपणा काका ताऊ तो देख ले, कदे ब्याह शादी पूछे के? भाई, मन्ने भुंडी तो कही कोनी, फिर मेरे तो सर पे क्यों घणे चढ़ गए, न्यू ना तो तेरा बाप और न्यू ना तू। ए माँ, सर पे क्यां चढ़ गए? एक बात है जो बताऊं, इब उसने मेरा का जिक्र करया कि माँ ने न्यू कही सै, तो एक बात बता, तने कहूँ कि नहीं कहूँ मैं? बेटा, सासू सूं, कह भी दिया कर, फिर इतनी ना, अक जो एक की दो मिला देवे, न्यू तो तेरा बाप एक की दो कोनी मिलाई माँ, ठीक सै। लेकिन तने सारी बात बेरा होंदी आस्ती, तू फिर ये काम करे तो ठीक कोनी माँ। ठीक सै भाई। तू भी नू कह कि छोरा बहू सुहाऊं कोनी मैं। अरे कहण की टाल मार दूंगी, और के माफी मंगवाओगे मेरे धोरे? बस तो माँ, इबे बात, छोटी बात की बड़ी बात कोनी बनाया करे। मैं ना बनावती, थम बना रहे सो, भीतर बड़ती ए लाग जाएंगे, न्यू तो लिकड़ के जा सूं बाहर ने मैं। ठीक सै भाई, तू जो नू कहना काके ताऊ, काके ताऊ स्वाद लेणा रे भीतर, चल, आजा। शर्म भी आवे सै, कहती आणी। बता, सारी सील गी लाकड़ी। थोड़ी ही घाम में सुखाणी पड़ेगी। आए सुदेश, तोड़ लिया के लिकड़ा जीजी? मुकेश? हाँ बे। आए के आग तोड़ ली, सारी आली हो रही सै। अच्छा, तो कोई आवे ही कोनी, घर कानी चक्कर कोनी मारे? अच्छा। और के? मेरा तो लिकड़ण ने टेम कोनी लागे, बहू बेटा घर में। हाँ। रही बात आज यो काम, यो काम। हाँ भाण, मेरे तो छोटा छोटा बालक हैं, तेरे तो बहू आ रही है, छोरा ब्याह रखे, तू तो ऐश कर है, मैं क्यूकर आऊँ छोटा बालकां ने छोड़ के? आए मुकेश, जमा ए टेम कोनी लागे। अरे बेबे, तू आ जाया कर। देखे, घर ने छोड़ के लिकड़ूं हूँ ना, तो बहू न्यू करेगी, आज यो ल्याणा, यो ल्याणा। तेरे तो बालक स्कूल में चले जा सैं, सब दिन ठाली ना रह सै तू। हाँ बेबे, कई बार आऊँ सूं, फिर आऊँ जीजा बैठे पावै दरवाजा में, श्याम के करूँ? जीजा तो तेरा बाप बरोबर सै, वो तने कुछ कहवै कोनी, तू आ जाया कर। कहवै तो कोनी, फिर मको जीजा बैठे, चाल मको आगे नहीं, बाण तो दिखे कोनी, के करूँ फिर जाके? आए, जीजा कदे बोल्या सै? बोल्या तो कोनी। फिर बालकां बरोबर सै, शर्मा ना करे, आ जाया करे। हाँ, ये बाप बरोबर सै, जिद्दे तो जाए कोन जा, शर्माऊं मैं जीजा तै, जिद्दे भीतर ने कोन जाऊं, जीजा के आगे टप के। ए, आ जाया करे, तेरा घर सै, बुरा ना मान्या करे। ए भाण, आ तो जाऊंगी, फिर एक बार घरां जाण की सोचूं, एक बार घरां जाऊंगी, कई दिन हो गया, तेरी कोथली ले आऊंगी, दोनों ही आऊंगी। ए बावली, बिना बुलाया ना जाया करे, अर भूल के भी मत ना जाइए। मन्ने बता दी है, तेरे तो माँ बाप मर गए, किसी कोथली न्यू कह देंगे, लेण की मारी आई सै, उनने शर्म आओगी ना तो खुद देण आवेंगे, अर ना तो न्यू कहेंगे, सामण की मारी न्यू आगी के लिए कोथली ले आऊंगी। बेबे, कहवे तो तू ठीक सै, फेर न्यू है, एक बार मिल आऊं, भाई तो जी कर रहा था मिलण ने, कई दिन हो गए थे। ए, ठीक सै बेबे, तेरा मन में जाण की, तू जा आइए, ना मानना तो और के करूं। ठीक। मैं तो न्यू सोचूं थी, ले एक सूट तेरा मैं दे देती। ठीक सै तो बेबे, जाऊं। जा, ठीक सै, संभाल बालकां ने। बावली सै, भोली छोरी सै, मानना कोनी कहना। ओहो, गर्मी भी कसूती। ओ तेरा जुलम हो जाए। और तो ताला लाग रहा, ताली भी कोनी ल्याया ना। और कुतड़े ठाटता आराम करें। चलो ले, कोई बात नहीं। तो राम राम। राम राम मानसो। के ले बात बात करण लग रहा है? बात के करण लग रहा हूँ बेटा, मैं ताली को ल्याया ना। अरे आड़ा ला रहा ताला, न्यू सोचूं दामा दो फायदा लोटूं और है। क्यों तो न्यू है बालकां काम, तेरी भाभी आ रही है। अर मखा आड़े बूढ़ा बडेरा तने बेरा नोरा माया करे। फिर बैठक में लोट जांदा, अपने चाल उड़े लोट चाहिए। अरे उड़े के दूसरा काम सै। हाँ, तू न्यू बता, दोपहरी में क्यूकर हांडण लाग रहा? मैं तेरे धोरे आया था काम। मेरे धोरे? हाँ। के काम था? वो मेरा मौसा आ रहा राजस्थान वाला, जिस गैल तू बैठ के पिया गया, तारी अच्छी बना है। अच्छा रे, बागड़ी आ रहा है के? एक बात सवै नहीं जाऊंगा तो उलाहना भी दे देगा, उड़े तो जाना पड़ेगा मने। तो चालण की सोचा ना, चाल पड़े, मैं तने लेने आया हूँ। अरे तू लेण तो आया सै, वा बात तो ठीक सै, फिर उसका करूँ के, वो तो करड़ा काम सै, जांदे न्यू कहा बोतल लिया चौधरी, और गर्मी का टाइम सै, गर्मी में भी मारेगा वो। फिर कोई बात कोनी, चलना पड़ेगा, देख तो, उड़े ना मेरा बाबू, बता। तेरा बाबू कित गया आज? जा रहा खेत कानी। खेत कानी ना, उसने बुढ़ापा में क्यों खंदा आया करो, घरां रख्या करो, गर्मी में मत जाया नो को। कि मैं थोड़ा बहुत हांड फेर लेगा ना, तो पां ठीक रहेंगे तो। हांडण की बात सुन ल्यो, थारा ऊपर बैठे आई बे तो वो, और संभाले सारा काम ने, और जिनका बूढ़े नहीं है ना, उनने बूझ रहे हो के हाल हो रहा है। तमने कोनी बेरा बड्डा, एक का ने दो का, के लेना है, के ले जाना है, के करना है। ओ तो वो मेरा मौसा बाट देखण लग रहा है, तो चल पड़े। तेरा मौसा जी की मैं चाह पानी कोनी प्याई के तमने? उस तो मैं ठंडा प्या दिया एक तो। ठंडा? बागड़ी तई, अरे उन्हें चाह प्या दिया, चाह का लाड़ा सो। चल भले चलांगे। चल। अनु को था, हाँ। एकला आ रहा है के? और भी एकला भाई? ना, एकला आ रहा है फिलहाल तो। अच्छा, तेरी मौसी भी नहीं आई के? हाँ, गाड़ी लेके आ। गाड़ी ले गया है? हाँ। ये बात तो बागड़ी में मेरे ख्याल में बालक कामयाब हो गए ना, मोटे रुपये कमान लागे। एक छोरा तो विदेश जा रहा था उसका। और एक नौकरी लग गया। नौकरी का तो लग गया, फिर तो मास्टर लग गया वो। फिर तो डबल पार्टी उससे भी लूंगा मैं। चलो ठीक है बेटा, हाँ, कोई बात, चल। आए निशु। हाँ माँ। आ जा बेटी। आके। के कहो? आए, के कहूँ थी बेटी, मन्ने के भूंडी लागे सै, ये बेटी सै तो बहू सै, तू तो सै मेरे धोरे एक लाडो कोडो। के बात होगी, मन्ने के कह दी? बात, पहले तो तेरा सुसरा छो में आया, फिर छोरा लाग गया मेरे तै कहण। क्यों? न्यू कहा कि माँ, तू उसके क्यों पीछे पड़ रही सै? उसका घर ना कुछ ना है तो तू क्यों घर ना भेजे सै? हे बेटी, मैं तो तेरी भलाई की खातर कर रही थी। अगले बालक सै, जी करता होगा पीर में मिलण तै, और मिल आओगी ले काके ताऊआं का बेटी। माँ, मन्ने उनते इसी तो कोई बात ना कही। इब उनने अपने दिमाग ते किस ढाल बात करी है वो बेरा कोनी, पर हाँ, वो जिक्र करया था कि देख, माँ कहवे है जाण की, के करूँ के ना करूँ, बाकी मन्ने और कुछ ना कही। ना ए बेटी, न्यू तो तेरा सुसरा और न्यू आ मनदीप, दोनों जने मेरा पर न्यू इसे काठी घाल के चढ़ गए। मेरा तो पानी की तिस लाग रही थी ना, वा भी दूर भाज गई बेटी। माँ, अगर वे दोनों जने थारे ते छो में आए हैं ना, तो उस बात खातर मैं गलती मानूं, पर मन्ने कोई बात फालतू चढ़ा के ना कही, वाए कही थी जो तमने कही। ना बेटी, माफी ना मांगी, मैं माफी मांगूंगी। आज के बाद में मैं तने बेटी कुछ नहीं कहूंगी। ना माँ, के बोलण लाग रही है तू? अर एक बात बता, तू इस घर में सब तै बड़ी है, जब तू ए ना समझाओगी तो के पड़ोसी आओगे समझाण खातर? अर यो तो तेरा फर्ज है, अगर जब तने किमे कह भी दी तो मैं चुप होकर सुन लूंगी। हाँ, आगे तो थारे बेटे तै कोई बात ना करूं मैं, जो तमने कह दिया वो मेरे तै कह दिया और मैं भूल गई। बेटी, समझू हूँ तेरी बातां ने, तू बहुत भोली सै, बहुत तरस आवा हमने तेरे ऊपर। बेटी, तेरा प्यार मेरे ऊपर माने को सुन बेटी खूब गहरा सै। माँ, एक तू ए तो रह रही है इस संसार में जिसने मैं माँ कह दूं, जिस तै अपने दुख बता ल्यूं हूँ, ना तो भगवान ने तो किमे छोड़या ए कोनी। ना लागे। और जब तम न्यू कहो हो ना, अक आना जाना कर ले, काका ताऊआं धोरे चली जा, तो मेरे एक ही बात दिमाग में आवे, जो जीते जी किसे के ना होए, और मेरे घर के आके जाण के बाद वे के मेरे हो जांगे, या बात मेरा हजम कोनी होती। छोड़ बेटा, कोनी भेजूं, जो तेरी खातर मैं कर दूंगी ना बेटा, न्यू सोच ले, सब कुछ मन्नै ही कर दिया है। मैं नहीं कहूंगी तन्नै, और तेरा सुसरा नै भी समझाऊंगी मैं, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, जा, थोड़ी चाय बणा ले। बणाऊं, ठीक सै, आराम कर लेता हूँ। देख, किसी मासूम सै, तरस आवै सै मन्नै बहुत घणा। बेटी, गलती होगी मेरी, नहीं कहूंगी मैं आगे। सूत्या पड़ा बाबू। मनदीप। हाँ। के कहता बाबू? गऊ था के? सर जा पाट्या। सर पाट्या जा है। बाबू, एक बात बता, थोड़ा घर कानी भी देख ले। अरे घर कानी के देख ले, न्यू कर, एक लोटा लासी का ल्या, लासी पीवां है। उस तै के फर्क पड़ेगा, थोड़ी और ल्या दूं। मैं के मेरा सारी हाण पीऊं, न्यू इसी बात कर। तो बाबू, तन्नै तेरे शरीर का बेरा कोनी, कितनी उठै है, कितनी ना उठै है। जरूरी थी इतनी दारू पीणी? सान ठा के ल्याए, हाँ। अरे वो चौधरी आ रहा था, अर मान्या कोनी, न्यू बोल्या, छोरा नौकरी लाग्या है, चौधरी साहब पार्टी दूंगा। अर बोतल भाई दो आएगी, अर बेरा ए घंटा गळ गळ गिरी। ना बाबू, देखिए, अच्छी बात तो है कोनी। थम हमनै समझांदे अच्छा लागो, हम थमनै समझांदे अच्छा लागां हां। अरे बात तो तेरे आली भी ठीक सै, फिर के करां, एक आधी हो जाए भाई। अर ले, इस बात की तो मन्नै भी शर्म सी आवै, अर इतनी पीणी अच्छी बात कोनी। आगे ध्यान रख। इब के ध्यान रखां, गली में पड़्या सबनै देख लिया तू। अच्छा रे, गाल में ही पड़्या था मैं। गाल में पड़्या कोन था तू, पड़्या पड़्या लोगां नै गाल भी काढै था तू। चंद्रपाल और गेल अपणी बणती भी कोनी, उनकै गेल भी तन्नै खाई पाड़ी। अरे वे छेड़खानी कर दो, उन्नै सोचनी चाहिए, दारू पी रहा है। बेरा कोनी बाबू, तेरा सर पाट्टै ना पाट्टै, लेकिन म्हारा जरूर पड़वावै किसे गेल। ना, ना, इसी बात क्यों, वो कहा सुनी करके आया है, वो फिर करड़े हो रहे हैं। मुश्किल तै तो वा बात पिछली दबी थी, ये फिर वो न्यू कह, तेरा बाबू न्यू कह गया म्हारे ताईं। हाँ, मैं इतनी पी गया था कि मन्नै होश ए कोनी। तन्नै न्यू बेरा, तन्नै घरां कोन्या लेके आया था मैं। भाई, मन्नै कोनी बेरा, मन्नै तो इतना तो बेरा है, गुरु चुबारा में बैठे थे भाई। और अगले भी न्यू कहते, म्हारै उल्टा गेर गया अड़ै, भर गया म्हारी चादर नै। भाई, समझ में नहीं असल में या भाई, बावळा पाणी पिए पाछै किसे नै कोनी बेरा पड़ता कौन कड़ै है। और पी जरूर लिया, ये अच्छी चीज तो सै कोनी। बेरा नहीं ये चीज बात ना हमनै समझांदा अच्छा लागेगा तू, अक हम तन्नै। अरे बात तो तेरे आली ठीक सै, फिर के करूं, एक आधी भी कोनी समझ में आंदी। देख बाबू, तन्नै पीणी है ना, तो एक बोतल लिए अपणी, सांझ एक घूंट मार के अपणी रोटी खा के चुपचाप सो जा। लेकिन रोज रोज हम दूसरा का यो खेल नहीं देखांगे, पहले बताऊं। ना, मैं आगे ध्यान रखूंगा, मैं ऐसा काम करूंगा कोनी। एक काम कर बेटा, एक लोटा में नून गेर के। हाँ, ले आऊं सूं तो मैं। ठीक है। और कि मेरा बस सीळा काळजा हो गया, पड़ा है। डकार दे मेरी किसी की। लासी दे दे मेरे बाबू नै। ले, मैं दे के आऊं सूं। तू नहा ले। देखे, इब तै भी नहीं उतरदी सै, टुंडा उठै सै, हैं? इतनी पिया करै। रै छोरा घणी है, कह गया, तेरी कसर रह रही है कि सारा गुण बागैल पड़ गया, ले तो नहीं दी थोड़ी। सांझ नै खूंड बजवा दे रे, तन्नै इशारा कर दिया था। खूंड बजवा दे। तो तन्नै न्यू सोधी सा मैं कित पड़्या सूं, अड़ै उलाहणे आवैं मेरे घर नै। तन्नै शर्म आवणी चाहिए, छोरा गाभरू हो रह्या। अरे मन्नै भी बेरा है, फिर के करूं, एकाधी बुद्धि में पाथर पड़ जाए, कोनी समझ में आंदी। और इसा तो मैं किसी के घरां तो गया कोनी, छोरा न्यू कह गाल में पड़्या था तू, खूंड के हाथ में बाजेगा? गली में न्यू पड़्या था, न्यू पड़्या था, सो पसारे। फिर सैनी मन घणी शर्मिंदा हूँ मैं। शर्मिंदा। कोनी बोलता मैं किमे भी। ले लासी ले तो घाल दे। लस्सी के? ल्या, बोतल और मंगवा दूं, कम रहेगी हो तो। अरे किमे तो दारू नै खराब कर राख्या हो दिमाग, अर किमे तू और कर दे। हाँ, दिमाग खराब भी हम करां हां, कहवां सां तो शर्म आवणी चाहिए। कम से कम अपनी उम्र का तो ख्याल कर तू। मरना मैं 80 साल का हो गया, 45-50 का भी तो छोरा ए पड़्या हूँ। हाँ, तू तो 16 साल का सै, तेरी रात की बातां नै याद करूँ सूं ना, तो तेरे तै यार लस्सी भी ना दूं मैं। मेरी बात सुन, इसा तो मैं ओड का ओड कोन जाण्या, मेरी माँ नै 16 साल का देखे ताने मारण ला रही है। और रात नै के था, होगी थोड़ी बहुत उक चुक हो जाया करै, माणस पी ले को, मर्द माणसां में बैठे जाया करै। मेरी बात सुन, जिसके घर में बहू बेटा स्याणा हो जाए है ना, तो शर्मावणा चाहिए। आज तो तन्नै पी ली सै, आगे जा पी ली ना, तो मैं नहीं बर्दाश्त करूंगी। इसा तू के करेगी? गणेश, हाँ भाई। लासी लूसी पी लियो ना। हाँ। तो बाजार में जाया एक बार। अरे मन्नै दे, मन्नै दे, मन्नै, मन्नै। क्या हो गया? ना, ना, बावळा। काल तो यो बोतल पी के ना मस्त आ रहा था, और आज इंग्लिश ल्यावेगा यो। ओ, इसा मैं बेवड़ा। तेरे तो पैसे नहीं देणे मन्ने, जो ल्यावणा है बेटा खुद ले, ये ले पकड़। ए, मेरे बाबू के रोज पियो। अरे बढ़िया, ठीक करे है। ये छोरा आप पे लिया, मैं तो अपना खाट पर बाबू, मन्ने किमे काम सै एक बार, मन्ने किते जाके आणा है। ले, वो इतने जमाने ला लिया, मैं कदे का दिन का बेवड़ा सूं। क्या हो गया, को मेहमान को मना है? हाँ भाई। 2 किल्ला तो गुवार ली, 2 किल्ला बाजरा की। ठीक सै लिया। हाँ, ट्रैक्टर वाला तो कह रहा। अरे वो किमे कंपनी वाला नाम मैं तेरे फोन कर दूं तो बता दियो, मेरे को याद नहीं। कौन सी? वो बना दे देगा, तू न्यू कह दिए, जो साइड ले जाकर वो बीज दे दे। ठीक सै। कितने दिए भाई, गिण के दिए सै के? ले तो गिण ले, ले तो गिण, बैठी कोनी, जो मैं विश्वास कर रहा, जुल्म कर दिए भाई। एक बात है कि जो शराबी के ब्याह जाए तो अगले छोड़िए के रात्रि जाए तारे। अच्छा। और के? सांझ ने मृत पिया था। हाँ, हाँ। इब उतर ली के ना उतरी सै कि भूतनी बड़गी, लाग रहा हाँ, हाँ करनी। भूतनी मेरे में बड़ी कोनी, भूतनी तो मेरे ब्याही आएगी, सही में बैठी। अच्छी भूतनी गैल पड़ी मेरे, समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के, लासी घूंट प्या दे बे। मैं भूतनी कोनी, मेरा भूत पल्ला पड़ गया। ना तू भूतनी कोनी, तू तो भूतां की माँ सै। हाँ, मैं माँ सूं। कि मैं तो सिर दारू ने पाटे जा है, हर की में हूँ। दिमाग खराब करना रही है। दारू ना कम पीवा है। कम पीवा है, ठेका तो सीध कर रखा मन्ने। ले पकड़े। ले पकड़। अरे मंदीप है। ये राम भाई। सुदेश है। ए भी राम राम। राम राम भाई, आइए रे मेरा बीरा, ठीक सै तू? हाँ, ठीक सां भाई। बैठे। बेरा ना भाई, मैं तो मंदीप ने रुक्के मारे, दिख्या है कोनी कोई भी। उरे था भाई। लाइट भी जा रही सै के। और न्यू बता, घर ना ठीक ठाक? हाँ, सारे? सारे ठीक सैं भाई। मैं तो काल की बाट देखूं थी तेरी। बेबे, वा रोशनी आई थी, उसकी तो कोथली दे दी थी घर ही। अच्छा। फिर तू रह रही थी, मेरा ने सोचा मां बेबे की दिया, सुदेश की और दिया। चलो भाई, बहुत बढ़िया बात है। और सारे ठीक सैं ना घर ही तड़े? दाऊं, हाँ, एक उलाहना दूंगी भाई। क्या का भाई? यो ही बहाने पीण घणी लाग्या बटेऊ। एक कोई ना, आधी तो जा री, थोड़ी रह रही, और दिख जाएगी नहीं। अरे, बाहर तो उलाहने आन लागे, कह रहा किसका दौर सर फड़वावेगा। कोई ना, समझा थोड़ी, तू ही समझा कर इन्हें। मैं क्या समझाऊं? मैं तो साची बूझा ना, तो मैं घर ना हूँ। इब तू आ गया। बेबे, मैं कहूंगा ना, तन्नू कह देगा, ये साले भी घर में चौधर करे सैं। बात तो तेरी ठीक सै भाई, छोड़ इन बातां ना, म्हारे घर की म्हारे तै निपटेगी, तम क्यों सरदर्दी ल्यो? घर ना सारे ठीक ठाक सैं? बेबे, घरी तो सारे ठीक सैं। अर तेरी भाभी का तन्ने बेरा, उसको गोड्डा में दर्द रही जा। अरे भाई, बालक भी याणे सैं, अर किते अच्छा डॉक्टर का दवाई दिवाओ उसने। ए, सारा दिखा लिया मैं तो भाई, वो आराम हुंदा ना। भाई, एक बात बताऊं, न्यू कर, उसने कनानौर ले जा। अच्छा। हाँ, दवाई देवै सै, जब लाग गई ना, तो दवाई नजदीक ही नजदीक, उरे तो चलवा दे। देसी दवाई दे भाई? देसी दवाई दे सै भाई। तो उठे दिखा लिया कि दूर सै कनान या और कनानौर रही। अरे पूरी उम्र पड़ी है भाई, काल का ऐसा तू। और के भाई, दिखा के लियावां। और के? अरे भाई, बात बात में बोल गई, ले मैं बहू ने बोलूं। ए निशा, ए लाडो, आइए बेटी। हाँ, इसी भागवान बहू सै, किम्मो काम का हाथ नहीं लगाण देती, सारा काम भाज भाज करी जाओ सै। बस थोड़ा हा दुख न्यू आओ सै, ये मेरी तो कोथली आएगी। अर वो थोड़ा हा दुख तो मानना ही सै, बालक पढ़े लिखे सैं, समझदार सैं भाई। बेबे, तू बहू ने एहसास ना होण दी इस बात का, कोई उसका माँ बाप कोनी। अर भाई तने किसे का ले रख्या है ना, मतलब कोथली तेरा भाई आ रहा बंटवारा, तो आप मैं घणा सौदा ले आऊं, सबका उलाहना तार दिए, ठीक सै ना? हाँ भाई, या बात तू ठीक कहवै सै। मामा राम राम। राम राम भाई, राजी सै भाई? हाँ। ले ले पानी। न्यू है बेबे, भाई अड़ोस पड़ोस में तकरार तो चाले जा करे है, उसकी कोथली कोनी आई, उसकी कोनी आई, लेकिन न बहू ना तू एहसास ना होण दिए कोई चीज खातर भी। औरां की हिम्मत कोनी जो मेरी बहू ने कुछ कह दे, अर कहण भी ना दूं। अर भाई कोशिश पूरी पूरी, मैं भी ना कहूँ मेरी बहू ने। अच्छी बात सै ले भाई, सासू तो माँ तो तू ही सै इसकी, और कौन सै बता? अरे भाई, कोई बळता ही टीमला फेंक दे तो उसकी मैं गारंटी भी ना लेती। भाई, दुनिया तो न्यू ही भौंकण जला सै खूब। ये ऊपरला ना, ये सारा ठीक काम, सारा बढ़िया करे। इब 4-5 दिन पहले बारणे आगे टूणा धरया पाया, किसका हाथ पकड़ लिया? मैं तो कैमरे लगवाऊंगी। हाँ, लगवा ले भाई, कैमरे लगवा ले। मनदीप है? अरे तो भाई, हाँ, भाभी राम राम। राम राम हिमांशु। और ठीक हो? हाँ, ठीक। ले ये। यो के है? हमारी माँ की कोथली आई थी। अच्छा। हाँ। और तेरी ताई तो कोनी आड़ै, कड़े गई? जा रही है। अच्छा, घेर में गई है। हाँ। तो मेरी माँ बुलावै थी, सूट साट देख ले। ठीक सै, मैं माँ ने भेज दूंगी, इब तो घेर में जा रही है, आए पीछे मैं बता दूंगी। ठीक सै, तम कोनी आओगे देखण? मैं भी आ जाऊंगी माँ के गेला। हाँ, ठीक सै ले। ठीक सै। और कोई चाय पाणी कोनी पियोगे? बैठे बना दूंगी। ना, मैं तो मजाक करूँ था, मैं जाऊँ, मन्ने काम सै और भी। ना, ना, अगर कहता हो तो मैं बना दूंगी। ना, कहे पाछे बनवाए भाभी, के फायदा फिर? ना पिए, पी बराबर है। सही कहा है। आगे तै है ना ध्यान रखूंगी, तू दरवाजे में तै आता दिखेगा ना, उस तै पहला ही पतीला चढ़ा दे। हाँ, फिर तो ठीक सै। ठीक सै ना? ठीक है भाभी, जाऊँ मैं। ठीक सै। देख, इनकी भी आली कोथली अर माँ की भी आली। भगवान, के करूं, जी तो मेरा भी जले, बाट तो मैं भी देखूं, पर सबर तो करणा ही पड़ेगा निशा। इब जब कोई कोथली देणिया है कोनी, तो किसकी बाट देखेगी? ले, साफ सफाई तो होगी। जचा दे, आराम तै आ जाएगा सारा सामान। ले बेबे, सबका बांट आई, एक घर नी छोड़या मन्ने। सही रहा माँ, मन्ने भी आ कर दी आड़े की सफाई, बस बर्तन रह रहे हैं, वे ठा ल्याऊं और। या बूंदी कित तै आगी? ओहो, यो तो मेरे दिमाग ते उतर गई। हिमांशु दे के गया था, उसकी माँ की कोथली आई थी। फिर तू बता भी सका थी मेरे तै। माँ, ध्यान तै उतर गई, बस कोनी याद रही बतानी। ना, तेरे याद क्यों रहेगी? जब मेरा मुंह माथा फूक देती तो उनका दे नहीं आऊं मैं। माँ, एक तो काम में बिचल रही थी और फिर तम घरां भी ना थे जब वो दे के गया। करवा दिया उलाहणा तन्ने मेरे तई भी हो। एक काम करे, मन्ने तो मेरी बांट दी, अर ईब तू अपने पीहर तै मंगा कोथली, अर फिर उनका उलाहणा मैं तार के आऊंगी। माँ, के बोला है? तन्ने बेरा तो है, मेरी कोथली कौन दे के जाओगा? जितना तेरे तै प्यार दिया ना, उतनी सर पर बैठ गई। घणी बैठण की जरूरत नहीं सै, भतेरे लाड चोचले हो लिए। जो मन्ने कही है ना, पीहर तै कोथली मंगा और उनकी पुचा के आऊंगी। मोल ना मंगाऊं मैं, मेरे भी आई है पीहर तै। माँ, मानूं, मेरे तै गलती होगी, पर मैं कोथली किस पे मंगाऊं? तू या बात तो बता दे मन्ने। तेरी तो मिनट मिनट में गलती हो सै, कितनी सहन करूं मैं? जवाब दे मन्ने। माँ, तू चाहे कि रोए तै काम ना चले। तू चाहे किमे भी कह ले, फिर मैं कोथली कड़े तै मंगाऊंगी? मेरा तो कोई भी कोनी। जी तो इसा करे तेरे मुंह पर टेकूं मैं। बता दी मन्ने तेरे तै। लाग जा सा कांपण है। माँ, छोटी सी बात थी, अर इब तम छोटी सी बात ने कड़े लेके जाओ। होगी मेरे ते गलती, ना ध्यान रही मेरे बतानी। या छोटी ना सै, बहुत बड़ी बात सै। यो तो उलाहणा धरया गया मेरे सर पे। तू के जाणै कोथली की सार नै, के कोथली हो सै? ए कुंजड़ी, पीर में तो तन्ने अपने माँ बाप खा लिए, भाई तेरा ना। माँ, इसमें मेरी क्या गलती है? ये भगवान ने ना छोड़े, तो मन्ने क्यों दोष देवे है तू? मेरे हाथ में तो किमे कोनी ना। तो म्हारे करमां में लिख राखी थी तू। अर तू म्हारे आड़े माथा चित्ती गई, लिकड़ जा घर तै। माँ, कड़े जाऊंगी लिकड़ के? तम नू क्यों कहण लाग रहे हो अक लिकड़ जा घर तै? अर तमने बेरा था अक माँ सै, बाप सै कोनी, भाई सै कोनी, अर ब्याह होए पीछे तो माँ भी मर गई, तो इसमें मेरी के गलती? ये किते तो तेरे हाथ में जस हो, एक सवा सेर कोथली ना आवे तेरी। मरया तो मरया आदमी दे जावे, जै इसे आच्छे माँ बाप की बेटी होती ना, तो तन्ने आके ना बुझ जाए, काके ताऊ राम गाम मरया कोनी, जीवे सै। सही कहवे माँ, तन्ने तो आज कोथली प्यारी लागे। अरे एक छोटी सी कोथली के ऊपर मेरे ते इतना कुछ सुना दिया, एक बार भी नू ना सोची अक तेरे घर की बहू सै, इसकी सारी सिचुएशन का तन्ने बेरा रहा, और फिर भी तू ये बोल बोलण लाग रही। कितनी झेलूंगी मैं, ना ओटूं? आगा आगा तो मेरा के के खर्चा आवेगा। रोए तै काम ना चले, लगी आंसू टपकाने। काम कर ले उठ के ना, चल। बेशरम किते की, लाग जे आंसू टपकाने। कितनी नीची रखूंगी मैं? अरे रही बात है, उनने भी आवण दे, मैं बूझूंगी बाबू बेटियां ने। उरे खड़ी ना रह, मेरे घर तै लिकड़ जा, मन्ने जरूरत ना सै इसी। ए छोलिया सा बालक डोब दिया मन्ने। माँ, कड़े जाऊंगी लिकड़ के ने, तू के कहण लाग रही है? कह तो दी, मैं किसके बड़ूंगी जाके ने? हल्की में लेण की जरूरत ना है, हाथ जोड़ूं सूं। मन्ने जरूरत ना सै तेरी, तू बेशक तै जा तू, चल। पाछे फिर के देखै है तू, चाल ना आड़े तै। बेबे, अच्छा कोनी कर दी तू यो। अर मैं इतनी उम्मीद करके आया था, अक मेरी बेबे ने इसकी सासू ताने ना देवे, अक तेरी कोथली ना आई। कोई बात कोनी, तू बड्डे घर में ब्याह राखी है, अर मेरा ब्योंत कोनी। बेबे, गेट बंद मतना करे। बेबे, खोल दे। हाय, यो पल्ला, अरे कोथली, इतना सूट मैं उल्टा ले जाके देऊंगा। माँ पे के बीतेगी। बेबे, कम से कम भाई का मान तो कोनी रख्या, इस कोथली का तो मान राख ले। और मैं माँ ने के जवाब दूंगा जाके? बेबे, इब ना सुने। निशा, तेरे धोरे कोई राह कोनी रह रहा। अर माँ ने तो न्यू भी ना सोची, अक इसने कड़े ठिकाणा है थारे घर के अलावा। अर जाऊं तो जाऊं कड़े? मानूं हूँ, दुनिया में भाई ना होते हुए भाण भी जीवे हैं, उनके भी घर बसे हैं। पर भगवान, इसा मन्ने कौन सा गुनाह कर दिया था, अक जो तन्ने मेरे ते या सजा दी? ठीक सै, तन्ने मेरे ते सब कुछ छीन लिया, मन्ने कोई शिकायत ना करी तेरे ते, पर कम ते कम इस नौबत पे तो ना ल्या के खड़्या करे। अक आखर में मन्ने कोई राह कोन दिखे। एक काम कर, एक भाई ने बतेरे ताने सुन लिए। हक ठा ले जा। अरे इब तो अपनी जिंदगी ने खत्म कर दे, कोई फायदा कोनी जीण का। या। कौन है? कौन? बतेरे ताने सुन लिए। हाय। बेबे। मन्ने तो बेबे नाम ते नफरत होती। हाय, तू इस कुएं में के देखे है? यो तो घणे दिन का बंद पड़्या है, इसमें पाणी भी कोनी। आड़े तै पाणी को ले जांदा कोई। के हो गया भाई, बंद पड़्या है तो? आड़े तो किसे ने बेरा भी ना लागेगा अक के कहानी रची गई है। और मेरे खातर तो अच्छा है ना, ऊपर पाणी ना आते के हो गया, गहराई में तो पाणी सै इसके। और किसे ने नू भी ना दिखेगा अक इसमें छोरी मरी थी, अक बहू मरी थी। के, सुणे, सुण, तू बावली हो रही है के? तू कुएं में क्या पड़ा है? के बात बेबे? बेबे, अरे मेरे तो कोई भाई सा है कोनी, अक जो मन्ने नू कहवे, अक तू म्हारी बाण सै, अर तू मन्ने बेबे कहवे, कौन है तू? बेबे, इस गाम में मेरी बाण ब्याह राखी है, अर इस गाम की तू बहू है, तो मेरी बेबे होई तू। बेबे ब्याह राखी है, तो भाई तू याड़े के करे है? जा, उसने कोथली दे आ, कदे काल ने उसकी सासू भी उसके ताने ना मारण लाग जा। अर यूं भी मेरे तो कोई भाई ए कोनी, मेरे तो कोई कोथली ल्याण आला है कोनी। तो भाई उसने तो बाट मत दिखावे, उसकी तो कोथली टाइम पे पहुंचा दे। मेरी लाडो, मैं कोथली लेके आया था, अर मेरी माँ की जाई ने या कोथली बगा के मारी अर घर तै धक्के मार के काढ दिया। अक ले जा या के ल्याया ओड़ घर में, 150 रुपया सूट लेके आ गया, तन्ने शर्म ना आई? अरे देखे ने, जिसका भाई कोनी, वा छोरी तो नू बाट देखे, मेरे कोई कोथली देण आला कोनी। अर जिसके सै, वे कोथली ने नू फेंके हैं, भाइयां का नू अपमान करे हैं। बेबे, उसने तो मेरा ऐसा अपमान करया है, अक मेरी दिहाई पे ना पां मत धर दिए तू। भाई, जे तू मन्ने अपनी भाण माने है ना, तो मन्ने भी एक भाई मिल जाएगा। अर चल, तू म्हारे घरां चल, मैं राखूंगी तेरी कोथली ने, और उस कोथली का मान भी मैं राखूंगी, और भाई का भी मान राखूंगी। मैं बेबे। मैं बहुत तरसूं मेरे भाई के खातर कि आज मन्नै न्यू घर तै ना लिकड़ना पड़े। अगर मेरा भाई भी मेरी कोथली लेकर नै मेरी चौखट पै आता तो मेरी सासू न्यू धक्के ना मार। मेरी लाडो, हाय, जित मैं मेरी माँ के जाई नै, जित भाई ना मान्या, तू किस तरह मान लेगी? अर बेबे, मैं तो घर तै काढे पाछै मन्नै तो भाण नाम तै ही नफरत होगी। हे भगवान, तेरी माया नै आज तक कोई जाण पाया है के, जो इब म्हारी समझ में आवैगी? देख, किसी लीला रच राखी तन्नै, जिसकै भाई सै उसकी कदर कोनी, अर जिसकै भाई कोनी, वा न्यू अपणी जान गवाण खातर न्यू कुआं पै पड़ती हांडै। बेबे, मैं तेरे घर नै चाल पड़ूंगा, तेरा धर्म का भाई बण के। फेर मैं घणा लेण देण ना, मैं गरीब हूँ जमा। भाई रे, मन्नै कुछ ना चाहिए, चाहे तू खाली मेरी चौखट पै भी आके खड़ा हो जागा ना, मन्नै उसका भी सुख सै। अक क्यों, मैं तान्यां तै बच जाऊंगी, मेरी सासू न्यू ना कहैगी अक तू सब कै नै खागी। लाडो। किसे की कोनी। हाथ ना जोड़े नै, जित भी तू न्यू याद करेगी ना, तेरा भाई तैयार खड़ा पावैगा। कदे नै तन्नै भाई की कमी महसूस ना होण दूं। लाडो, ये तो कायर सोच्या करै हैं, कुएं में पड़ना, मरणा, गोली खाणा, अर तू कायर ना है मेरी लाडो। भाई, के करूं, मन्नै तो कोई रास्ता ही कोनी दिख्या। जब मन्नै न्यू बेरा मेरे घरां कोई आणा जाणा करणिया कोनी, कोई आगे पाछे कोनी, अर सासू नै भी धक्के दे के काढ दी, तो मैं कड़ै जाऊंगी? बात सुण लाडो, मैं तेरे साथ ना चालूं, तू घर नै चाल, अर मैं तेरे गेल गेल आया। तू न्यू भी ना महसूस होण दिए तेरी सासू नै अक मैं मरण जाऊं थी। क्यूकर जाऊं भाई, मेरी सासू मन्नै घर में ना बड़न देवै। तू सच्ची बता, आवैगा ना? मन्नै तेरी कसम। अर एक काम कर, इसी जाती फांसी ना तोड़ै तन्नै, ठीक? मैं तेरे गेल गेल आया बेबे। अरे चल, चल। बेरा कोनी इस बीरबानी नै के समझ में आ रहा है, के करके छोड़ेगी, बता। वा बहू घर तै काढ दी, समझ में कोनी आंदा नै। इब करूँ तो करूँ के, कड़ै गई सै समझ। क्यों था बाबू? हाँ, के हो गया? तू हांडै जा घर तै बाहर लिकड़या लिकड़या। तन्नै न्यू बेरा घर में के हो रहा है? मैं तो दो दिन गाम के चल्या गया, पाछे तै तेरी माँ नै वा बहू घर तै काढ दी। हैं? है के थी? ठीक काढ दी। ठीक काढ दी। मैं न्यू बोलण लाग रही माँ तू। भाई, मन्नै वा दी काढ आज, अर आगे पड़ेगी ना, तो मैं बड़न भी नहीं दूंगी उसनै। तो एक काम करना है, मन्नै अर मेरे बाबू नै भी काढ दे घर तै। और के, एकली पड़ी रही आड़ै घर में, ये ले, तन्नै को टोकणिया ना रोकणिया, तेरा जी करे वो करिए। ना डट बाबू, एक बार पहले न्यू बता, तन्नै काढी क्यों सै? ले पहले तेरे लिए बात बता दे। कोथली सीधा उसका कोई आवण का काम नहीं। फिर बोलूं तो टस टस रोण लाग जावै। मेरे घर में तो इसी अणसरती पड़ी थी, उसका रोणा ए पूरा ना होया। हाँ माँ, तू म्हारी बात कोनी सुणदी, तू उसकी बात तो कित मानै थी। सुण रह्या किस है? थारी ए सुणती आई, तेरे बाप नै करम फोड़ दिए तेरे तो। के करम फोड़ दिए? अपणे बालकां नै दुनिया ब्याहवै है, मन्नै के गलत करया था? तन्नै बढ़िया कर दिया और दुनिया के कोथली सीधे आवैं सैं, तड़कै बालकां नै ब्याह हो गया, मन्नै भाती भी चाहिएंगे। तन्नै भाती चाहिए यार, जिन भाणां कै भाई कोनी होंदे, उनके बालक ए कोनी ब्याहे जांदे, उनके कुआरे रह जाए हैं। देख के ओळी दिमाग में बैठी इस बीरबानी कै। अरे ढूंढ नै बस्या रहण दे, अरे तेरे बेटा ढूंढ गुजारे तू। तू अपना काम करे, राजी राजी कह री सूं, वा काढ दी तो गैल तन्नै भी काढ दूं मैं। मेरा बेटा ना तड़कै ए रास्ता ल्याके दिखा दूं। देख रै या के बण गी, मन्नै भी घर तै काढ दी, मेरे घर तै इतनी लेट सा बणा है, जब मारया ना मुंह के ऊपर धरती चाटेगी एक में। मैं सोचूं बालक बराबर के रहे हैं, बीरबानी के ऊपर क्या अट्ठा होगा। शेर बण गया, मेरे घर तै मन्नै काढेगी। देख, इसकै न्यूए पछतावा कोनी, घर तै बहू काढी है। चाल जरूर, तेरे गैल के बात करेगा ऊपर मत, डला मार छिटम छिट। इसमें बुद्धि कोनी भाई, अर तेरा घर बसा ले, किमे कोनी तेरे इन बातां में। बाबू, तड़कै मैं भी उसकै बल बोलूंगा ना, तो थमनै न्यू जोर आवैगा कि माँ बाप सुहांदे कोनी ब्याह पाछै। मन्नै के बेरा कोनी या किसी सै, मैं इसकै बल बोलूंगा। अर मेरी बात सुण, नीचे नाड़ करे काम कोनी चालै। अर जब मैं इसकै मारूंगा ना, तो लोग भी मन्नै दो कहणिये पा जांगे। अर पवन बालक बराबर करे, के करना रहेगा? बाबू, फिर तू न्यू कह, न्यू कह, तू भी तेरे पाया कोनी। क्यों, मन्नै के कर दिया भाई? और तू ना मेरे माँ नै इतने सह देवै रै, तो मेरी माँ आज के दिन इतनी क्यों बोल रै? अरे सह कोनी दी, मैं न्यू सोचूं था ढूंढ बस्या रह जा, बस्या रह जा, मन्नै कोनी बेरा था या न्यू कर देगी। बाबू न्यू चली गई थी, घर तो ना बसै। हाँ बेटा, या बात तो मेरी समझ में आ गई, अक न्यू घर बसै कोनी, फिर भी इसकी चालण कोनी दूं मैं। बाबू, पहले तू इतनी सोच ले रहा था, आज यो काम कोनी हो कर। ठीक है बेटा, इब इन बातां ने छोड़, के फोन फान नंबर हो तो उस बहू का बेरा पाड़, कड़ै सै कड़ै नी, फोन कर ले। फोन के ले रही बाबू वा? अरे वा नी ले रही तो उसका उनका गाम में गयो के अड़ोसी पड़ोसी नंबर तो होगा थारे धोरै, थारे हाण साथ के जो तेरा साला और उनके नंबर तो पाऊंगी किसी के। मैं करूंगा उसका, हाँ। काल बात करूंगा। फोन करके बेरा पाड़ एक बार। जा बेटा। ये रांड ने जो करना था वो कर दिया, संभालना पड़ा अपन काम तो। माँ। कड़ै बड़ै सै, काढ दी थी ना घर तै, फेर रास्ता देख लिया तन्नै। माँ, तू नू क्यों नाराज तेरे दिमाग में क्या रहा है? क्या खातर है? या बहू घर आएगी, इसका घर कोनी, फालतू बात ना करे, अपना काम कर ले। बाबू, कोई बात कोनी, आज माँ ने जितनी भड़ास काढणी है ना, काढण द्यो। इन्हें जो बोलणा है, वो बोलण द्यो। आज मैं गई थी ना, तो अपने सारे सवालां का जवाब गेला लेकर आ रही सूं। जवाब? हाँ बाबू। माँ, आज तमने जो कहना है ना, वो कह ल्यो, मैं चुपचाप सुनूंगी। बस थोड़ी देर का सब्र कर ल्यो। फेर राम बरसेगा, सब्र कर ल्यूंगी। बेटा, तू बोलण के लाग रही है? तन्नै तो सारा बेरा है अक तेरे भाई ने, माँ ने, बाप ने और इसने कोथली जिद सै, कित तै मंगाओगी बेटा तू? बाबू, नू कहा करै ना कि जिसका कोई रुखाळी ना होता, उसका ऊपर आळा होवै है। हाँ बेटी, या बात तो ठीक सै। फिर सैनी, चुप हो जा, बोलिए ना। कित तै ली आवेगी, कित तै इसके कोथली सीधे आवेंगे? कुण सै इसका? कोई कोनी, भूखा नंगे घर की सै। राम राम मौसा। राम राम मौसी। राम राम भाई। इतनी ताती क्यों हो रही है? बेटा तू? हाँ। बाबू, यो सै मेरा भाई। माँ, अर मेरी कोथली लेके आया है यो। तन्नै कोथली की बाट थी ना, अक तेरे उलाहणे उतर जांगे। मेरा कोई कोथली देणिया ना है, यो मेरी कोथली पुगाया करेगा। अर यो है मेरा धर्म का भाई। धर्म का भाई? हाँ मौसा, धर्म का भाई। इस गाम में मेरी बाहण ब्याह राखी है खिन्नू के छोरे कै। अर खिन्नू तो तम आच्छी ढाल जानते होगे। हाँ बेटा, खिन्नू नै आच्छी ढाल जाणू हूँ, फिर तू म्हारे घरां क्यूकर? अर मौसा, इस गाम में मेरी बाहण ब्याह राखी है, तो या भी मेरी बाहण ए हुई ना। बेटा, वा बात तो तेरी ठीक सै, फिर तू कोथली लेके आया है, या बात मेरे समझ में कोनी आई। मौसा, कोथली लेके आया था, उसने या कोथली गाळ में बगा दी अर मेरे धक्के मार दिए। बहू ने? हाँ। ओ तेरा भला हो, इतना बड़ा जुल्म। जुल्म है। मैं मौसा बस गरीब सूं, अर वा अमीर घर में ब्याह दी। देख्या तो घरां मन्नै था, आज उसके घमंड हो रहा है, अक बस मेरे धोरै रुपया सै, उसनै रुपया अच्छा लाग्या है। अरे बेटा, एक बात और, तन्नै के कही, अक तू गरीब है? तन्नै गरीब कौन कह दे? तू तो धर्म की बाहण बणा के कोथली देण आया है। अर सैनी, तू के करै थी? तू इस बहू कै ताने मारै थी, अक तेरा भाई कोनी है। आज देख ले, इसका भाई भी सै, इसकी कोथली भी आएगी। इब तू न्यू मन्नै बता दे, अब कौन सो कुआं में पड़ेगी? स्याणा। तेरे जगह स्याणा? गलती होगी मेरे। गलती होगी, इतनी देर में बदलेगी। ल्याओ ना, लठ काढ के बेटा, मौसा, इन्हें बेसमार दूं। मौसा, बावली बात नहीं करे। और मौसी, बात सुन, मैं तो अपने आप नै खुशनसीब समझूंगा, मन्नै या कोथली धरवाण वाली मेरी बाहण मिल गई, नहीं तो मैं मेरे घर नै ले जाके उल्टी, अर मेरी माँ नै के जवाब दूं मैं? बेटा, लाख लाख शुक्रिया, तू आ गया तेरी बाहण का। बेटी, गलती कर ले इसने। मन्नै माफ कर दे। ना माँ, हाथ क्यां तै जोड़ो हो? एक बात और बेटी, मेरे तो बात समझ में कोनी आई, अक या इतनी तौली बदल गई, आगे तो इस बहू नै फेर नहीं सैदेगी तू? ना, हैं? मैं नहीं सैदूंगी, कहूँ भी नहीं गी। मौसी, हद देश का बाहणां का भाई सै, अर कोनी। कित थी तू? मनदीप। हाँ। बेटा, जे किमे कहना आया है ना, तो इस तेरी माँ नै कह। और देख बेटा, बता दे, तेरे गेल के के होई, सारी बता दे। बताने के है बाबू, बस मैं बता दूंगा। आज यो भाई ना मिलता तो मैं भी इस घर में उल्टी ना आती। पिछाणा नहीं। ये जी, तो तम कोन पिछाणो मन्नै। अपना खिन्नू नहीं है? हाँ। उसका छोरा साला है, और कोथली लेके आया था, और सुबह उन्हें उल्टी बगा दी। अब तू सूट लिया है ना, जो सस्ता वाला लिया है। मौसा, किसी बात करण लाग रहा हो? इब उनका के साला, मैं तो साला इनका सूं। जी, थारी माँ नै ना मार पीट के काढ दी। थारा उड़ै सी कुआ कोनी है, कुआ में पड़ै थी। चोखा मैं तो टेम तै चल्या गया। देख, जमाना किसा आ गया। जिनका भाई सै वो तो धक्के मार के काढे हैं, और जिनका भाई नहीं है, उन्होंने उनकी सासू कोन टिकण दी। देख ले माँ। बेटा। माँ के देख ले, माँ तो खुद उनमें शामिल है, या के देखेगी? इन्हें तो आप या कोथली कोथली दिखै थी, इन्हें तो को बहू दिखी ना, क्योंकि मैं और मन्नै भी कही थी, अक तन्नै भी घर तै काढ दूंगी। बेटा, इस भगवान की माया सै, मैं इस बहू नै काढती ना, अर इसनै भाई नहीं मिला, अर आज भाई मिल गया, हो सकै है न्यू ए मिले। मौसी, एक बात बताऊं के तन्नै? छोरा ब्याह जा ना, रिश्तेदार है, छोरा ब्याह जा ना, जिद तो पत्ते पत्ते बहू दिखण लाग जा सै, अर जिद ना ब्याह जा ना, पाणी की भर जा है, चाहे वा बिना भाइयां की हो, मोल ताईं लेण नै तैयार हो जाओ सो। अरे मोल आलियां के भाई कड़े तै आ जांगे? बस माँ, एक बात का जवाब दे दे, तन्नै यो घर बसाणा है कि नहीं बसाणा? बेटा। ना मैं इसनै लेके किते बाहर शहर में रहण लग जाऊंगा। ना बेटा। आड़ै रह ली तू। ना, मैं नहीं जाण दूंगी। घर थारा, बाहर मेरा। अरे बेटा, मेरे तै गलती होगी, आज तै आगे मैं यो मौका नहीं दूंगी थमनै। एक बात बता माँ, जिसके भाई नहीं तो उड़ै के भाती भी, अरे उन बिना कोई काम कोन चालै के? अरे एक बात सुन, तू के कह है, अक आज तै आगे मौका नहीं दूंगी? आज तै आगे मौका मैं कोन दूं, तो इस बहू नै, इस छोरे नै किमे कह देगी। इब है ना, इस घर में वो होगा जो मैं चाहूंगा। मैं न्यू सोच्या करता, म्हारा घर बस्या रह जाएगा, बस्या रह, मगर मन्नै देख लिया बीरबानी, तू बसण कोन दे।